ये हमारे बहरोली ताहरपुर की तरफ से और टिकटॉक की मड़ैया, ये श्री मुनमुननाथ बाबा के आश्रम पर ये बाजार बुधवारे दिन 14 तारीख को आज बाजार लग रही है, इसका उद्घाटन हो रहा है और ये प्रोग्राम चल रहा है। हमारे प्रोग्राम के मुख्य रिकॉर्डिंग कर्ता और बरोरा की तरफ से रामपाल शास्त्री जी, भैया ढोलक पर काम कर रहे सूरज यादव और हम और हमारी पार्टी सभी मिलकर और आपको दो चार भजन फटे टूटे जैसे हैं, वो सुनाने जा रहे हैं। और हम हमारे ये जोगेंद्र यादव हैं, हम क्या कहना चाहते हैं, सुनो। भैया जुग जुग जियो रे अमर है जइयो, के त्यारो चले रे मेरे नाम, जुग जुग जियो अमर। हाँ भैया चंदन कोट रे किला बन जइयो, के झंडा आसमान फहराए, चंदन कोट किला बन जइयो, झंडा। भैया चढ़ियो चौकटा मलिया रे गिर के, के फुल्लिया लगे रे सोबरन क्यारा, चढ़ियो चौकटा मलिया गिर के। भैया बढ़ता बढ़ता इतने रे बढ़े जइयो, शेर को तीन रे चला बगना। अरे बढ़ता बढ़ता इतने रे बढ़े जइयो, शेर। बोलो हरि भगवान की। तो प्रेमी साथियों, दूसरे भजन में क्या होता है, दशरथ और कैकेयी से क्या कहने लगे? क्या कह रहे हैं? कैसे धरती परी गिरी क्यों पछरी, अरे राजा धरे बदन पर हाथ कूद जाए जैसे मछरी। और क्या कहने लगे? किन पे कुदसा चढ़ी दई तो गारी, अरे कटवा लें वा की जीभ बता दे प्यारी। और क्या कहने लगे? होए राम को राज खुशी को दिन में, अरे जो मांगन हो सो मांगो प्यारी, कहा तुम्हारो मन में। तो कैकेयी क्या कहने लगी? क्या कह रही है? ऐसे ही कहत महाराज उमर बीत गई सारी, और मैं का त्यारी लगूं और कोई प्यारी। दशरथ कहने लागे, रानी नहीं नहीं, ऐसा नहीं है, मैं आपके समान किसी रानी को नहीं मानता हूँ, आपको बहुत प्रिय रानी मानता हूँ। तो कैकेयी कहने लगी, महाराज मैं आपकी आज जांच करती हूँ। तो जांच कर लीजिए। जांच करने में रानी कैकेयी कहने लगी, महाराज मुझे तीन वचन दे दो। खुशी में आके तीन वचन दे दिए। और वचन देने के बाद होता क्या है प्रेमी साथियों? हाँ, अरे दे दए वचन राजा ने, अरे दे दए वचन राजा ने, राम को मांग रही है बनवास रे, दे दए वचन राजा ने, अरे दे दए वचन राजा ने, राम को मांग रही है बनवास रे, दे दए वचन राजा आया रे दए राजा ने रे बचना, है गई मंगना कहा रे कछु मांग। सौतेली राम की माता बदरवा फारे रे, सौतेली राम की माता बदरवा फारे। काटे 14 साल नंगर नाय आवे रे, बन काटे 14 साल नंगर नाय आवे। ओ भेजो दूत भरत बुलवावो, वाको राज तिलक करवावो। भेजो दूत भरत बुलवावो। अरे रघुबर को बन भिजवावो, बचनन को परन निभावो। अरे रघुबर को बन भिजवावो, बचनन को परन निभावो। हाँ, मेरे भरत बनेंगे रे राजा, बाजेगो शहर मेरे बाजा। अरे भरत बनेंगे राजा, बाजेगो शहर मेरे बाजा। ए समाचार सुनाए रही ताजा, कैकई के सिद्ध होंगे काजा। कोई ऐसो राजा रूप बने हरे भूप के सैया, कैकई को विश्वास रे, दे दे वचन राजा ने रे, दे दे वचन। राम को मांग रही बनवास रे, दे दे वचन राजा ने, अरे दे दे वचन राजा ने, राम को मांग रही बनवास रे, दे दे वचन राजा ने। इधर साथियों, ये टिकटा की तरफ से, टिकटा की मड़हियन की तरफ से ये हमारे प्रिय मुकुट सिंह यादव, और ये मुकुट सिंह यादव हमारे भजन पर खुश है के 100 रुपया से सम्मान करते हैं। हम उनको बार बार धन्यवाद देते हैं। और क्या साहब? हाँ, अरे चंदा नाय छिपे रे बदरी में, के मोरा छिपे बनिया में ना, चंदा नाय छिपे बदरिया में, मोरा छिपे बनिया में ना। भैया कितनी आड़ करो रे घूमट की, के चंचल नैना छिपत है ना। कितनी आड़ करो घूमट की, चंचल नैना छिपत है ना। भैया ऊधल नाय छिपे दंगल में, बेटिया देव कुंवर को लाल। ऊधल नाय छिपे दंगल में, बेटिया देव कुंवर को लाल। बोलो हरि भगवान की जय। इधर साहब, दूसरी पैरी में प्रेमी साथियों, जब इतनी बात कैकई की दशरथ ने सुनी तो दशरथ क्या कहने लगे साहब? क्या कह रहे हैं? अरे सुन रानी की रे बाता, कांपे गो गाता, कहा रे तुम मांगो। अरे मेरो राम जाए बनवास, कहा सुख पावो। अरे मेरो राम जाए बनवास, कहा सुख पावो। ए, तेरे दिंगो भरत को राजा, बुलाए लिंगो आज राज पद पावे। अरे रघुबर को दोष बताए क्यों बन को जावे रे, रघुबर को दोष बताए क्यों बन को जावे। सुन रानी रे, अरे रानी चो बादर फारे, अपनो सिंगार बिगाड़े। अरे रानी चो बादर फारे, अपनो सिंगार बिगाड़े। अरे मेरो राम बनिया को जावे, कोई दशरथ प्राण गमावे। अरे मेरो राम बनिया को जावे, कोई दशरथ प्राण गमावे। हाँ, अरे मत बोले ऐसी बानी, मेरी बिगड़ जाएगी जिंदगानी। मत बोले ऐसी बानी, अरे मेरी बहुत बड़ी है राजधानी, कछु और मांग ले रानी। तेरी बहुत बड़ी राजधानी, कछु और मांग ले रानी। अरे मैं जोड़ूं त्यारे हाथ, मान जाओ बात हमारे, नहीं जीवन की आस रे, दे दे वचन राजा ने रे, दे दे वचन। राम को मांग रही बनवास रे, दे दे वचन राजा। इधर प्रेमी साथियों, जब दशरथ ने ये कहा था तो रानी कैकई और तीसरी पैरी में क्या कहने लगी साहब? क्या कह रही है? हाँ, मेरी धरी है धरोहर पास, लाग रही है आशा, बुरो कहा कियो। मैंने देख समय अनुसार मांग वर लियो रे, मैंने देख समय अनुसार मांग वर लियो। अरे मन में धीरज धरो, धर्म मत तजो कठिन करो हियो। अरे मोय बिना सोचे महाराज वचन क्यों दियो रे, मोय बिना सोचे महाराज वचन क्यों दियो। अरे रथ हाँको सजन तुम्हारो, ना हिर जातो हंसा किनारो रे, रथ हाँको अरे जो होए राम तुम्हें प्यारो, तो राजा सत को हारो रे, जो होए राम तुम्हें प्यारो, तो राजा सत को हारो। हाँ, दे वचन पिया मुख मोरो, कुल की मर्यादा तोरो। दे वचन पिया मुख मोरो, कुल की मर्यादा तोरो। अरे रघुवर को जान ते रोको, मोते काहे को नातो जोरो। अरे मेरे चो जोरत हाथ, न मानूंगी बात, कौशल्या बनी है तुम्हारी खास रे, दे दे वचन राजा ने रे, दे दे वचन राजा ने रे, दे दे वचन राजा ने। हाँ साहब, प्रेमी साथियों, ये चिकटा की मड़हियन की तरफ से और हमारे प्रिय सतीश भाई दूधिया, ये सतीश भाई दूधिया और हमारे भजन पर खुश है कि 100 रुपया पुरस्कार करते हैं, हम उनको बार बार धन्यवाद देते हैं। और क्या साहब? हाँ, अर्जुन करन लड़े दोनों भैया, के कोई काऊ ते कमती है नाय। अर्जुन करन लड़े दोनों भैया, कोई काऊ ते नाय। अरे तो करन बाण अर्जुन के मारे। अरे तो रथ तीन कदम हट जाए। और अर्जुन बाण करन के मारे, तो रथ सात कदम हट जाए। अर्जुन बाण करन के मारे, तो सात कदम हट जाए। प्रेमी साथियों, कृष्ण भगवान अर्जुन के रथ पर बैठे और जब अर्जुन ने कर्ण के बाण मारो तो कर्ण को रथ सात पैरे हट गो पीछे, और कर्ण ने जब बाण मारो तो तीन पैरे रथ हटो अर्जुन को। क्या होता है? क्या होता है? भैया तो शाबाश कर्ण को दे दई के जोधा तोय बरोबर नाय। तो शाबाश कर्ण को दे दई, जोधा तोय बरोबर नाय। तो अर्जुन जवाब कृष्ण को दे रे, जब कछु शोभा देते नाय। अरे मैंने बाण कर्ण के मारो, तब रथ सात रे कदम हट जाए। और करण बाण मेरे मार दुआ, तब रथ तीन कदम हट जाए। तुम तो शाबाश करण को दे रहे, कि तुमको शोभा देते हैं नाय, तो शाबाश करण को दे रहे। प्रेमी साथियों, जितनी बात अर्जुन ने कही तो कृष्ण भगवान हंस पड़े और कहने लगे, भैया ऐसी कोई बात नहीं है, ले मैं तुम्हें सुनाऊं, कारण क्या है, क्यों शाबाश दई है। तो कृष्ण भगवान क्या कहने लगे? क्या कह रहे हैं? अरे शेषनाग पहियन ते रे लिपटे, वे पाताल रहे समय आए, मैं तीन लोक की संपत्ति लेके के रथ को बनो सारथी आए, तीन लोक की संपत्ति लेके। जो इतनो इंतजाम ना होतो, तो रथ को खोज मिलत हो नाय। तो समझ अर्जुन के आय गई, स्वामी तुम्हें धन्य भगवान। तो समझ अर्जुन के आय गई, स्वामी धन्य भगवान। बोलो कृष्ण भगवान की जय। बोल मुन्नाथ बाबा की जय। इधर साहब, जब कैकई की बात को सुन के और चौथी पैरी में क्या होता है? और दशरथ फिर क्या कहने लगे साहब? क्या कह रहे हैं? हाँ, अरे सुन रानी अकेरे बैना भरो जल नैना, बिगड़ गए काजा। अरे मेरो अंतस में गो आए काल सिर गाजा रे, मेरो अंतस में गो आए काल सिर गाजा। ए, सरवन के लागो बाण, निकर गए प्राण भव दुखा ताजा। कोई इतनी कह के बात धरन गिरो राजा रे, कोई इतनी कह के बात धरन गिरो राजा। अरे अंधिन सराप दई, दशरथ को याद भई। अरे अरे अंधिन सराप दई, दशरथ को याद भई। अरे अरे राजा बहगा जगरी, होनी काले नाय टली। अरे राजा बहगा जगरी, होनी काले नाय टली। अरे कैसे जिएगी राम मैं तारी, बन जाएगो मेरो अवतारी। कैसे जिएगी राम मैं तारी, बन जाएगो मेरो अवतारी। अरे बन भटकेगो गिरधारी, कथे भजन कहता हरे द्वारी। बन भटकेगो गिरधारी, भजन कहता हरे द्वारी। हाँ, इनको है हरद्वारी नाम कंधुआ है गाम, धरा दुर्ग ध्यान। सुर सुतिया लगे रही।